जय जोहार संगवारी हो। गरियाबंद जिला के छुरा विकासखंड के पोंड़ गांव में रेत चोरी में लगे दू ठी हाईवा अउ एक ठी जेसीबी मशीन ला नायब तहसीलदार पकड़े हे। अब हालांकि ये कोई बहुत बड़े खबर नहीं है भाई, काबर कि रेत चोरी तो छत्तीसगढ़ का पूरा देश भर में होथे, काबर कि रेत में कमई वइसने है, नकदी के धंधा है अउ तबीयत से कमई है भैया। अउ जेन ए खेल में उतर गे तेन करोड़पति बन जथे, वो नोट छापत रहिथे। अब ये जो कार्रवाई करे हे ना, ये कार्रवाई करे हे नायब तहसीलदार, जोन राजस्व विभाग के अधिकारी, जबकि ये कार्रवाई ल ना खनिज विभाग ला करना रहिसे, ओखर अधिकारी कर्मचारी मन ला करना रहिसे, जेखर जिम्मेदारी हे कि अगर कहीं भी रेत के चोरी होवत हे या रेत के अवैध कारोबार होवत हे, तेखर खिलाफ में उमन ला कार्रवाई करना हे। अउ इखरे बर उमन के नियुक्ति होथे अउ इखरे बर उमन ला तनखा घलो देथे सरकार ह। लेकिन देखे में इही आवत हे, जिहाँ देखो उहाँ दू नंबरी काम चलत हे, रेत के चोरी होवत हे या फिर रेत के अवैध कारोबार होवत हे। एमा बराबर ना खनिज विभाग के अधिकारी अउ कर्मचारी मन के मिलीभगत रहिथे, तभे ये सब चलथे। आप जेन गांव में जी रेत के, मतलब नदी किनारे जेन गांव बसे हे ना, जिहाँ से रेत निकलथे, तेन गांव में जाके देख लो। मैं दावा के साथ कहत हूँ, दिन रात उहाँ रेत के चोरी होवत रहिथे। अउ जिला के खनिज विभाग ला बरोबर पता रहिथे कि कते गांव में, है नी, रेत खदान वाले गांव में कते मेर कोन कइसे का करत हे कहिके। ओमन चौबीसों घंटा ओखर ड्यूटी रहिथे जी, फील्ड में रहिके चेक करत रहो कहिके, लेकिन एखर बावजूद ओमन ला ये पता नहीं चले कि ओखर इलाका में कते गांव में, कते रेत खदान में कोन रेत के चोरी करत हे या रेत के दू नंबरी काम करत कहिके। काबर ओमन सब चीज जानत रहिथे, अउ आँख में पट्टी बांध के रखे रहिथे, काबर कि वो सब आपसी सेटिंग हो जा रहिथे। अब बताओ, जेन काम ला वो नायब तहसीलदार करिस हे, वो काम ला का खनिज विभाग वाले मन नहीं कर सकत रहिस हे? खनिज विभाग के जिम्मेदारी हे कि रेत के चोरी ला रोके अउ रेत के अवैध कारोबार में रोक लगाए, काबर कि एखर से ना राज्य सरकार के घाटा होथे, ओला रॉयल्टी नहीं मिल पाए। रेत के चोरी होही या अवैध कारोबार होही, त कहाँ से ओला रॉयल्टी मिलही राज्य सरकार ला? जबकि राज्य सरकार ह इही चीज बर खनिज विभाग के अधिकारी अउ कर्मचारी ला तनखा देथे, लेकिन ओमन तनखा झोंकत हे, साथे साथ ना वो रेत के जो चोरी करत हे या अवैध कारोबार करत, तिखर संग मिलीभगत करके उपराहा घलो कमाई करत हे। मतलब सब चीज अंधेरगर्दी में चलत हे। अउ अइसे हे ना, ये कब रुकही रेत के चोरी अउ रेत के अवैध कारोबार? काबर कि ना एखर से घाटा अउ का होत मालूम? एखर से नदी मन खतम होत जात हे, अउ नदी खतम होही त फिर पानी नहीं रही, अउ पानी नहीं रही, हमन नहीं रहिबो। त मैं ना सरकार से बिल्कुल अपील करत हूँ कि सरकार एकदम आदेश दनदनाए कि अगर कोई भी इलाका में कहीं भी अगर रेत के चोरी होत हे या रेत के अवैध कारोबार होत हे, अउ ओला खनिज विभाग के अलावा कोई दूसरा विभाग पकड़त हे, या तो पुलिस ह या राजस्व विभाग के अधिकारी मन ह, त ओ स्थिति में ओ जिला के जतका भी अधिकारी कर्मचारी खनिज विभाग के, तेकर खिलाफ में सख्त से सख्त कार्रवाई करे जाही, ओमन ला सस्पेंड करे जाही, अउ साथे साथ जांच करवा के ओमन ला नौकरी से बर्खास्त करे जाही। अइसने आदेश दनदना के देखे सरकार ह। देखो तड़फड़, कोनो मेर सुनाई नहीं दिही, रेत के चोरी होत या रेत के अवैध कारोबार होत कहिके, वो सब लाइन में आ जाही, ये अतका जान लो। लेकिन एखर बर ना सरकार ला भी इच्छा शक्ति दिखाए ल पड़ही। बस संगी हो, आज के वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।